माजीसा मोरे आय रया है, सुबह री घड़ी छा रही है, भटियाणी सा तो आ रया है, सुबह री घड़ी छा। बातां मरुधरा री मायड़ शक्ति री। आज री बात है जसोल राणी भटियाणी माजीसा। राणी भटियाणी जी रो बचपन रो नाम सरूप कंवर हो। आने माजीसा अर भुआ सा भी केवे है। माता जी रा मेन मंदिर जसोल, आथाणो राजस्थान, भारत अर सिंध पाकिस्तान में भी है। राणी सा रो जन्म जैसलमेर रे माय फतेहगढ़ तहसील रे जोगीदास गांव में ठाकुर जोगीदास जी भाटी रे घरे होयो। जैसलमेर रे महारावल रे तीसरे बेटे पंचायन दास जी रा बेटा पृथ्वीराज जी होया। पृथ्वीराज जी रा बेटा जोगीदास जी होया। जोगीदास जी जैसलमेर रे माय एक छोटो सो गांव बसायो, जिण रो नाव जोगीदास राखियो। श्री जोगीदास जी री दो शादियां हुई। पहली तो बाड़मेर रे ठाकुर श्री दलपत सिंह जी, जो रतन सिंह जी रा बेटा हा, वांरी बेटी राजकंवर रे सागे, अर दूजी शादी खींवसर रा अर्जुन सिंह जी, जो बेटा हा गोपाल दासो जी रा, वांरी बेटी बदन कंवर रे सागे। पण संतान दोवना रे ही कोनी हुई। एक दिन श्री जोगीदास जी तपस्वी री आज्ञा ले कुलदेवी माँ रो व्रत धारण कियो अर कठोर तपस्या की। इणी कारण कुलदेवी माँ राजी वया अर वरदान दियो कि हे जादम जैसाण, मैं थारे घरे कन्या रे रूप में खुद कैकू रे पगले आवांला। इतरो केवेन माँ अलोप होगी। इण बात रे 9 महीना बाद श्री जोगीदास जी री पत्नी बदन कंवर जी विक्रम संवत 1745 भादवा रे शुक्ल पक्ष री सातम अर सोमवार रे दिन कन्या ने जन्म दियो। इण रे नौवें दिन पुरोहित जी ने बुलाए कन्या रो नाम सरूप कंवर दिरायो। सरूप कंवर जी रे जन्म लेवण सूं जोगीदास जी रा तो भाग खुल गया। उण रे बाद जोगीदास जी रे तीन बेटा होया, जिणां रा नाम हरनाथ सिंह जी, राय सिंह जी अर लालचंद जी हा। लाड़ प्यार सूं सरूप कंवर बड़ा होविया। अबे जोगीदास जी सरूप कंवर रो रिश्तो जोवण लाग्या। उण टेम जसोल रा महारावल श्री कल्याण सिंह जी रो ब्याव सिरोही रा देवड़ा राजपूत श्री मान सिंह जी री बेटी फूल कंवर रे साथे होयो, पण वांरे कोई संतान नी ही। अर उण वगत जोग संजोग सूं जोगीदास जी अर गुड़ामालानी रा राजपुरोहित जी बाड़मेर में मिलिया। एक रात दोनों ही साथे बिताई अर जोगीदास जी सरूप कंवर रे सगाई री बात बताई अर वे दोनों अपने अपने घर चला गया। धीमो धीमो टेम आगे बढ़ण लाग्यो। गुड़ामालानी रा राजपुरोहित जी जसोल रावल कल्याण सिंह जी रे खास हा। एक दिन पुरोहित जी बोल्या कि इण संसार में हर परेशानी रो निवारण है। मैं जाणू हूँ आप औलाद ने लेन दुखी हो, इण वास्ते आपने दूजो ब्याव कर लेणो चाहिए। पुरोहित जी आगे बोल्या कि जैसलमेर रा श्री जोगीदास जी भाटी बड़ा जागीरदार है, उणांरी एक बेटी है, वो घणी गुणवान अर रूपवती है, वांरो नाम सरूप कंवर है। आपरो हुक्म होवे तो आगे बात करूं। रावल साहब पुरोहित जी ने पूछ्यो कि आपरो टीपणो कांई केवे है, कांई म्हारे भाग में औलाद रो सुख है या कोनी है? पुरोहित जी टीपणो देखियो अर बोल्या कि हुक्म, आपरे भाग्य में संतान रो सुख लिख्योड़ो है, आपरो आदेश होवे तो मैं बात पक्की करूं। रावल सा कह्यो, ठीक है, अर बात पक्की हुई। सरूप कंवर रे सागे कल्याण सिंह जी री बड़े धूमधाम सूं शादी हुई अर जसोल पधारिया। रावल सा री पहली राणी देवड़ी जी मान सम्मान सूं स्वागत करियो, बधाई ने रावले में लिया। भटियाणी जी पूजा पाठ करता अर भगवान रो स्मरण करता। शादी रे 9 महीना बीत जावण रे बाद भटियाणी जी रे पुत्र जन्मियो। रावल सा घणा राजी होया। पूरे जसोल रे माय खुशियां छायगी अर पूरा जसोल रे माय मिठाइयां बांटी अर सगला ही खुशियां मनाई। पुत्र रो नामकरण करवायो अर नाम लाल बना राखियो। भटियाणी जी देवड़ी जी ने कह्यो कि थां भी भगवान री पूजा पाठ करो तो आपरे भी पुत्र होवेला। उणां रे कहणे सूं देवड़ी जी भगवान रो स्मरण कियो अर पूजा पाठ करियो। उणसूं उणांरे भी पुत्र होवियो, उणरो नाम कुंवर प्रताप सिंह राखियो। दोनों ही पुत्रां ने पालणिया में झूलता देखन रावल सा कल्याण सिंह जी कह्यो कि म्हारा तो भाग ही खुल गया। वो तो मन में घणा हरखिया, पूरा राजमहल मांय खुशियां छायगी। दोई राणियां भी घणी राजी हुई। एक दिन राजमहल रे मांय देवड़ी जी री दासी उणरा कान भरवा लागी अर केवण लागी, देवड़ी जी, म्हने तो आपरी बर्बादी दिखे है। राणी भटियाणी जी रे आवण सूं रावल सा रा तो भाग ही खुल गया। उणां रे आवण सूं आपरो मान सम्मान कम हो गयो अर उणां रा बेटा लाल बना बड़ा है। इण वास्ते राज रा पाटवी तो वो ही बणेला। आपरा बेटा प्रताप सिंह तो छोटा है, इण वास्ते वो तो दरोगा री जगह माथे काम करेला अर आपरी जगह होवेला दासी री। हे भगवान, देवड़ी जी, आपरी एड़ी बर्बादी म्हारे सूं तो नी देखी जावेला। एड़ा दिन देखण सूं पहला ही, हे भगवान, म्हने तो आपरे कने बुला ले। दासी इणी तरह देवड़ी जी रा कान भरती री अर देवड़ी जी रे मन में हीनता आवण लागी। एड़ो कई दिनां तक चलतो रह्यो, जिणसूं देवड़ी जी रे काळजे मांय आग भभकण लागी। देवड़ी जी ने दासी इतरा भड़काया कि वो दिन रात आ ज सोचण लाग्या कि कांई भी करेन लाल बना ने रास्ते सूं हटाणो है। देवड़ी जी रा हाव भाव देखन भटियाणी जी ने शक तो हो ही गयो, पण आ नी सोच्यो कि ममता रे आंचल में इतरो काल अर जहर भरियोड़ो है। पण जद सावण महीने री तीज आई, भटियाणी जी ने तीज में झूला झूलण रो अर घूमर रमवा रो घणो ही शौक हो। तीज रे त्योहार माथे जद बाग रे मांय ढोल बाजियो तो उठे री सगली औरतां तैयार होयन 16 श्रृंगार करने राजमहल रे मांय आई अर भटियाणी जी ने घूमर रमवा ने साथे पधारणो केवण लागी। तो भटियाणी जी देवड़ी जी सूं कह्यो कि हुक्म, आप भी पधारो। तो देवड़ी जी सोच्यो कि ओ ईज बढ़िया मौको है लाल बना ने हटावण रो। देवड़ी जी कह्यो, म्हारे तो सिर में दर्द है, थां हीज पधारो। भटियाणी जी 16 श्रृंगार कर अर देवड़ी जी ने कह्यो कि लाल बना सो रह्या है, थां उणरो ध्यान राखजो। अर इतरो केवणे रे बाद वो सगली औरतां रे साथे बाग में झूला झूलण अर घूमर रमवा ने रवाना हो गया। अठीने देवड़ी ने तो इणीज दिन रो इंतजार हो अर गहरी नींद में सोय रह्या लाल बना ने जगाए, दूध रे मांय विष मिलाए पिलाए दीधो। लाल बना दूध पीवता ही उठीज प्राण छोड़ दिया। बठीने भटियाणी सा बाग रे मांय झूला झूलण लाग्या। झूलता झूलता उणां रे हिवड़ो बळण लाग्यो। उणां ने लाग्यो कि कांई तो हुओ है, अर वां उठी सूं नंगा पगां ही राजमहल री तरफ दौड़िया अर महल में आयन लाल बना ने देख लाग्यो, बात तो बीत गई है। अर आपरे काळजे रे टुकड़े ने गोदी में लेन हिये सूं लगाए घणा रोया अर स्वरूप कंवर उठीज गिर गया अर थन सूं दूध री धार बेवण लागी। देवी रो रूप जागृत हुओ। आ बात चारों तरफ फैलगी अर उठीने रावल सा कल्याण सिंह जी अर सगला मिनख भेळा हुय गया। उठे देखे तो भटियाणी सा लाल बना ने गोदी में ले हरि स्मरण कर रह्या। विकराल चंडी रो रूप देखन सगला घबरा गया। देवड़ी जी घोर पाप कर घणी ही पछताई, पण अब करे तो करे कांई। देवड़ी जी एक खिड़की सूं भटियाणी जी ने देखण लागी। उण टेम भटियाणी जी री आंखें खुली अर वां कह्यो कि देवड़ी जी, थां तो म्हारे वंश ने ही मिटाई दियो, पण आपरे ही औलाद रे कोई सूरवीर री म्हारे सागे पूजा वेला। भटियाणी सा ने सत चढ़ियो अर शरीर रा बाल खड़ा होया अर आंखियां सूं अंगारा बरसण लाग्या अर केवण लागी, सती री रति चुणाओ, मैं इण दगाबाज संसार रे मांय पाणी भी नी पीऊंला। अर भटियाणी सा अपणे लाल बना री लोथ ने शमशान री तरफ रवाना हो गया लेन। सगला लोग वांरे लारे लारे चालण लाग्या। सत चढ़िया भटियाणी सा रा पग धरती सूं 1 फीट ऊंचा चाल रह्या। आ देखन सगला लोग डर गया। भटियाणी सा शमशान में अपणे लाल बना ने गोदी में लेन बैठ गया अर बैठता ही अग्नि प्रज्वलित होगी अर देखता ही देखता लाल बना ने ले भटियाणी सा सती होय गया। उठीने पूरे जसोल रे मांय शोक री लहर छायगी। उठीने जोगीदास जी एक बुरो सपनो देखियो तो वां जोगीदास गांव रे रामा मिरासी ने बुलाए और कह्यो कि थने जसोल जावणो है, स्वरूप कंवर ने मिलेन आवणो है कि उठे सब ठीक तो है, अर तने सीधो जसोल ही जावणो है। उठे सूं स्वरूप कंवर सूं मिले ने पाछो आवणो है। जद मिरासी बोल्यो कि जो आपरो आदेश हुक्म, अर उठे सूं जसोल रे लिए रवानो हो गयो। रामा मिरासी आपरी पत्नी रे साथे जसोल आयो अर रावळे में आय ने कह्यो कि मैं जोगीदास गांव सूं आयो हूँ अर स्वरूप कंवर बाईसा सूं मिलणो है। जणा राजमहल री दासियां कह्यो कि भटियाणी सा तो ऊपर महलां में है, जाय ने मिल लो अर दान भी ल्या। पण मिरासी ने पतो नी हो कि स्वरूप कंवर अबे इण दुनिया में नी है। मिरासी ऊंचो महल में गयो अर भटियाणी सा ने बुलावा लाग्यो, वाने गाणो गावण लाग्यो। थोड़ी देर में महल रो दरवाजो अपने आप खुल गयो अर भटियाणी सा उठीने प्रकट हो गया। भटियाणी सा मिरासी सूं बोल्या, आओ रामा मिरासी, कांई हालचाल है? अर जोगीदास गांव रा कांई हालचाल है? तो मिरासी कह्यो कि सब ठीक है हुकम, आप सूं मिलण ने आयो हूँ। भटियाणी सा उणने खाणे रे थाल में मिठाई, 36 प्रकार रा पकवान, कपड़ा अर सोने रा आभूषण दिया। भटियाणी सा रामा मिरासी ने कह्यो कि रावळ सा ने कहीजे कि भटियाणी सा तो दान दे दियो है अर आप चांदी रो दो रेंग वाळो ऊंट देवे। अर मिरासी खाणो खावियो अर बोल्यो कि जो हुकम आपरो। इतो कहीन मिरासी जावण लाग्यो तो भटियाणी सा बोल्या कि रामा जी, एक बात बोलूं, थाने डर तो कोनी लागेला? जणा मिरासी बोल्यो, आपरे रेवते किण रो डर? तो भटियाणी सा बोल्या कि अबे मैं इण संसार में नी हूँ, अर डरण री कांई जरूरत नी है। थां घरे जायन म्हारे नांव री अगरबत्ती कर्या अर म्हारी सावळी गावजे, तो थाने हर रोज एक सोने री मोहर मिलेला। अर सुणो, आ बात किणने कहीजो मते, नी तो आपने सोने री मोहर नी मिलेला। अर जे आ बात किणने बताई तो थाने धान अर कपड़ा आदि ही मिलेला, मोहर नी मिलेला। इतरो कहीन स्वरूप कंवर उठे सूं अलोप हो गया। मिरासी उठे सूं दान लेन रावळ सा कल्याण सिंह जी रे खने आयो अर कह्यो कि हुकम, स्वरूप कंवर सा ने भेंट दे दी है अर आपने चांदी री रिंग वाळो ऊंट देवण रो कह्यो है। रावळ सा बोल्या, आ कीकर होय सके? भटियाणी सा ने तो गुजरिया 6 दिन हो गया है। तो रावळ सा मिरासी री भेंट ने देखी तो वा बोल्या कि आ तो आभूषण राजमहल रा है अर वा उठे सूं गायब है। रावळ सा कल्याण सिंह जी रे खने बैठिया पुरोहित जी कह्यो कि आ थारी बात साची है तो थाने साबित करणी पड़ेला कि भटियाणी सा थाने आ भेंट खुद आपरे हाथां सूं दी है। रावळ सा बोल्या कि सांझ रो संध्या रे टाइम थाने एक खेजड़ी री सूखी लकड़ी लेर ने शमशान में जाय ने लगवाणी है और सुबह तक आ लकड़ी हरी भरी होगी तो मैं मान जावांला कि थां साचा बोल रह्या हो, और अगर थां झूठ निकलिया तो सोच लिया कि थारो कांई वेला। शाम रा रावळ सा दो महेचा राजपूत और एक ब्राह्मण ने मिरासी रे साथे शमशान रे मांय एक खेजड़ी री सूखी लकड़ी ने ले और भेज दिया। उठे लकड़ी ने लगाई दी और मिरासी बोल्यो कि हे स्वरूप कंवर बाईसा, थां म्हारी लाज राखजो, नी तो रावळ सा म्हने मार देवेला। इतरो बोल ने वा उठी सूं पाछा आय गया। दूजे दिन सुबह पाछा जाय ने देखे तो वा सूखी लकड़ी हरी भरी होयगी। आ देखन राजमहल में आयन रावळ सा कल्याण सिंह जी ने कह्यो कि हुकम, वा तो सूखी लकड़ी हरी भरी होयगी। रावळ सा ने विश्वास नी होयो अर बोल्या कि मैं खुद उठी जायन देखूंला। सबां रे साथे रावळ सा कल्याण सिंह जी उठी ने जाय देखे तो वांरी आंखें खुली री खुली रहगी। उठे सगळे शमशान में चारों ओर दिया ही दिया जळ रह्या अर सूखी लकड़ी भी हरी भरी होयगी। रावळ सा कल्याण सिंह जी उठी ने देख ने समझ गया कि आ सब भटियाणी सा ने ही कियो है। आ आपरा दोय हाथ जोड़ ने माफी मांगी अर कह्यो कि भटियाणी सा, मने माफ कर दो, मैं समझ गयो कि आ सब आप ही करियो हो। अर उठी ने मंदिर बनवाण रो कह्यो। आज उठी ने मोटो धाम बणियोड़ो है। उठी ने मिरासी जोगीदास गांव जाय स्वरूप कंवर रे नाम री अगरबत्ती करण लाग्यो। अर सावळी गावण लाग्यो तो उणने रोज सोने री मोहर मिलण लागी। पण एक दिन इणरो पतो राजा जोगीदास जी ने लाग्यो अर मिरासी ने सारो साच बताणो पड़्यो। अर उणरे बाद सूं मिरासी ने सोने री मोहर मिलणी बंद होयगी। जोगीदास जी उठी ने गांव जोगीदास रे मांय स्वरूप कंवर सा रो मंदिर बणवायो अर पूजण लाग्या। अबे उठी ने भटियाणी सा रो बड़ो मंदिर है। जसोल रे मांय भी माता राणी भटियाणी सा रो बहुत ही बड़ो धाम है अर लाखों लोग मां रे दर्शन करण आवे है। माता राणी भटियाणी सा रो जगत में घणो ही ऊंचो नाम है। जय माता राणी भटियाणी जी सा री, जय जसोल धाम री, जय जोगीदास धाम री। चैनल माथे पहली बार पधारिया हो तो इण चैनल रा सदस्य बण जाओ, वीडियो ने लाइक और शेयर जरूर करया और सबां सूं जरूरी बात आ है कि कमेंट बॉक्स में जय मां जसोल जरूर लिखजो। और म्हारो वीडियो देखण वास्ते आपने घणो घणो धन्यवाद।